तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, आप मन के स्वागत हे मोर न्यू ब्लॉग म। सबके ला गुड मॉर्निंग, बड़े मन ला जय जोहार, छोटे मन ला छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, सब देखत हा, आज बिहन्ना बिहन्ना हमर घर म सब सामान जोरा गे, घर भर के जात हे हमर भौजी के, ओकर भैया के लइका होही नोनी, ओकर में जात हे देखे ला। जात हे संगवारी देखे जाना, सब सब्जियों मंगाए हे, सब्जी बेचथन तो ओकर, जेकर भैया पप्पू को सब ला बिसा मंगाए हे, फ्री में थोड़ी दिही, फोकट में थोड़ी आए। अगर भाई मन खर मोर वीडियो देखथे, नाराज मत होहा गा। अरे तो मोर दाई हे तो एकदम हीरोइन जैसे तैयार हे भैया, कटरीना जैसे। का का हीरोइन मन के नाम हे वो? काजल राघवानी, अमरपाली, कच्च देना खाली किथे देन वाला। तो मजा आ जाता, तो डांस करबे देता है तू। अब तैं नहीं जात। तैं नहीं जात हस, पूछत हस जात हस। देख ना, पूछत हस जात हस तेला। तो सामान बेचे बर तेकर बेटा, नहीं तो सही चल दे रहते। हाँ, तोर मेछा के देखते दियो। त बड़े बड़े हे। ये देखो। खाने आती सब में रे, सब में। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? अच्छा। ये दे। कतका नींदी से। तो संगवारी सब ही तैयार हो गए, जाना सब सामान को, मतलब गाड़ी में जोरा गए हे। अब दाई, कौन कौन जाथे दाई? चार पांच झन, तोर अम्मा अउ तोर बुआ। बड़े अम्मा जाथे, मालती बुआ जाथे, ओकर बेटा जाथे, अउ भैया पप्पू ये जाथे, अउ एक झन आए हो लड़की समधिन, ओह जाथे। भौजी तो जात नहीं संगवारी हे, बब्बा जाही, मालतीन बुआ, मतलब सब कोई जाथे। हम लइका भी चार पांच झन बाजबो, है ना? अउ कुकरी ला खाबो त साली ला। ए नहीं जा संगवारी हो, ए नहीं जात हो। नहीं जा। ए नहीं जा, चला संगवारी, महूँ नहाऊँ, फेर कहूँ जाना हो, अकेला आज बाजार जाना है। अउ संगवारी हो देख, आज ये मतलब दोस्त यहाँ के दीदी के शादी, तो ओकर बरात हे आज संगवारी जाना, 26 तारीख के, अउ कल 27 तारीख के दोस्त यहाँ बरात जाना है, फिर 28 तारीख के फिर बरात जाना है संगवारी हो। तहु मोल जाने दे, देखन कति जाओ, का करा हो जाथे संगवारी हो जाना। कैसे करो संगवारी हो? घर के काम ला देखथे ना बेटा, बाहिर के काम ला नहीं देख। तहूँ घर के काहे काम ला देखना, तैं ओती बाहिर कहाँ जात हस? त मोर नहीं हे काम घर म। त मोरो नहीं हे काम घर म। त बेचे जात हस सामान। त घर म रहिथस। मैं सुते रहथंव तेकर का? महूँ सुते रहिथंव तेकर का? मैं त किंदरत रहिथंव, बता संगवारी हो। हे, हे, हे करत हे। सब तैयार हो गए जाना संगवारी हो। चला महूँ दतवन मुखारी करके आहूँ, अउ एमे का हे, हेमा लिपत हे गोबर घर ला। त संगवारी हो, मोर अम्मा पापा ना बाहर कमाए खाए गे रहिस, उहाँ ले 28 तारीख के आही जाना। त घर वाला मोला लिपे लगही संगवारी हो जाना, मनीषा त नहीं हवय। अउ अम्मा पापा 28 तारीख के आने वाला हे संगवारी हो जाना, त हमरो घर बने शुरू हो जाही त। नया घर ह। चला संगवारी, चुंदी ल दिन कटवा रहे संगवारी, एक हफ्ता नहीं हो कटवा देथे मैं ह। चला, ए पर तो बबा मन तैयार हुआ हो गए का दादा। मोर इंस्टाग्राम के त खैर संगवारी जाने, इंस्टाग्राम के जो आईडी हे वो छोटू ब्लॉग 539 हे, यूट्यूब की भी आईडी हे छोटू ब्लॉग 539। तो इंस्टाग्राम में जाके मोर फॉलो करिए संगवारी, पूरा जाना हुआ, पूरा वेजिटेबल्स के ना मार्केट की पूरा हमर जो विलेज के रहिथे पूरा भराए संगवारी जाना। तो आप मन जाके मोला इंस्टाग्राम फॉलो जरूर करिए संगवारी, आप मन के सपोर्ट प्यार इसने चाहिए संगवारी, इसने बनाए बढ़िया। एती करबे त अंधियार हो जाए जाना संगवारी। एती बुआ मन तैयार होथे काय, अउ बबा तैयार हो गए, अउ पप्पू पैसा देत का पर मोबाइल कवर के लगवा के कर ले। 200 पहली बोहनी हो। चला संगवारी, जात मोबाइल रख दे जाना, चार्जिंग में चढ़ा देता। ए, तो एकदम हीरोइन जैसे तैयार हो गए थे। तोला कौन देखी तोला? वो मैं जाते तो मोला देखतीस कोनो? तो कौन देखी? तो बबा वैसे देखी। तेरा डोकरे के देखाबो नहीं, काला देखाबो, आने थोड़ा देखाबो। मत देखा आने ले इसे भी। हाँ। डोकरी हो गई तो देखबो नहीं करे तोला कोई। कोनो झन देखा ना, काबर देखती है ना। तोला। कुंवारी, कुंवारी देखथे, तोर बहिनी देखथे, मनीषा ला। तहों त कुंवारी हस ता। चला संगवारी जाओ। अरे दई वाले कहिस का, फ्लिप की थी ना? यही वाले कही रहिस। यही वाले। अरे, ये लगा संगवारी जाना। ये अच्छा नहीं, नहीं है। काहे के पटकात वाली से जाना संगवारी हो, सब्जी इज्जत करत रहिस ते। ये लेने का निकाले ना जा भाई। एकर दुकान पूरा 50-50 वाले जाना संगवारी, सेकंड हैंड मोबाइल तक मिलथे सस्ता सस्ता में। हमारे गांव में है कर्मा ग्राम, कर्मा छुईया पारा, सुनीता मोबाइल रिपेयरिंग रिचार्ज सेंटर। हमारे यहाँ सभी कंपनी का मोबाइल रिपेयरिंग और रिचार्ज किया जाता है, हेडफोन, चार्जर, बैक कवर आदि सब चीज़ मिलथे संगवारी जाना। ए रोड में हे, देख लियो। ए दे। ओ मेर तो हमारे घर संगवारी दे पारे। एकर दुकान है दे। कतको इसे भाई? जाथे संगवारी हो बिचारी बुआ जाना। भवानी के सब सामान जोरा गे दे। दाई जात हे, बाय। मैं एकर वीडियो बनाए के चक्कर में नहाय नइ हँव जाना संगवारी, मन जाही जाहूँ अइसे कहिके। देखा दे बुआ का। नमस्ते सर। नमस्ते मैम। नमस्ते। लाइक करना इसको। जाना था, हाँ। मुस्कान नइ जाथे, मैं अपन घर ला लिपे ल कहत रहेंव, जाना समझते नइ लिपों अइसे कहि दिस। कतका बेर कहे हे? नइ कहे हे। देखा संगवारी, सब कोई जाथे जाना, हमन बस नइ जात। देख बाबा के देखत हे। जय राम का। खुश हो जाथे बाबा। हमर घर में एक से एक चीज जैसे है संगवारी हो। बाबू रे, एती रे बाय। ए बाय कर दे तो। अइसे। अउ पाल मारे हे तो। बाय। बाय। ए दादा रे, ए दादा रे। इधर, इधर, बाय कर दे, बाय। बाय रे, एती रे। बाय। ए बाबू। बाय कहि ना, अइसे बाय, अइसे दे। हीरा रे। देख, हमर जात हे संगवारी हो, मोर सुवारी हे, बिचारी हे, मोर घर वाली हे, जात हवय। माँ। मोर सुवारी हे संगवारी हो, मोर ले छोटे हे जाना बिचारी हे ये। बड़ा हरामी हो बेटा। अरे अम्मा दाई, ऐसा देखा हीरोइन ले कम, कइसे दी कमेंट करिहा संगवारी हो, अइले बिहार कमेंट करिहा त ना एक शादी करहूँ एला। मोर लाइक, मतलब मोर लाइक अच्छा हे कि नहीं? पंदोल होगा, पंदोल। दबा, धान होगा, पंदोल का। कपड़ा धरे, हाँ, कपड़ा धरे, पहने दो। अरे, मैं करना गोला वो। ये पारे। आओ। अरे, चप्पल हे तो ये पहने बारो। नहीं, नहीं तो। चला रे भैया, रेंगे रहा, रेंगे रहा। आय? काला? का उठा के ले जी का? घर दुआर ला देखे रहिबे किथे तहूँ हा? सीधा नहीं, 10-20 रुपये। ये लगते ले जा। अब कोनो को नहीं, ठीक है? मोर पैसा नहीं देवा, वो जात हे त वो। बड़े मनी चाहिए। अरे, मैं आए अभी दुकान जाना और नोनी मंगाई टमाटर सॉस लेके गए जाना है। का बनात हे नहीं पता संगवारी हे दे। मुस्कान, का बनात हे नहीं पता संगवारी हे, देखे पूछ लगही। का बनात हे ते वो? कुछ नहीं बनात हे। ए, का मंगा? नहीं, कुछ होही के संगवारी हो, मैं जाना लाए हँव, इवन कुछ नहीं बनात हँव, खाए पिए मिल जही दादा, अइसे कि कर देखा नहीं, टमाटर सॉस सोझे लाए हँव। ये 50 रुपये ओत्ता बड़े डब्बा के ही, मतलब ओरिजिनल कहिथे संगवारी, जाना दही खाहा तुमन। किसान फ्रेश टोमेटो केचप विथ 100% रियल टोमेटो। ले लिहा, आप मन भी ले लिहा संगवारी। खाना पीना हो गई, मैं गए रहूँ पारा चिल्हर बर, अउ कोई दुकान में चिल्हर नहीं मिली संगवारी, कोई दुकान में नहीं मिली। मिल लेते भाई से गिरी तो ओकर मोर कर रहती तो ओकर दुकान में थोड़ी जाते संगवारी। चलो संगवारी, कैसे करबो जाना, क्या बजे थी? 11 बजे, 15-20 मिनट कम हे संगवारी, मतलब 11 बज के 15-20 मिनट कतका हे संगवारी हो। अब घाम इतना करत, बाहर मत निकले, इसे करत संगवारी जाना। आज मैं बस, मैं मुस्कान हे, जाबो तीन झन बाजार, बस जाबो संगवारी। देखता ना बाजार में हमर सामान बिकथे कि नहीं। अपन बने रहिए, वीडियो की स्किप मत करिए। वीडियो पसंद है तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब चीज़ कर दे संगवारी हो। अरे हो, मैं अभी 3 बजे जाना नहीं भैया, 4 बजे 10 मिनट का संगवारी हो। महू अरे मस्त आँखी में धो के बिहान सो हुआ उठे संगवारी जाना दिन भर के घाम में। अउ खाना वा खाऊं कहते हैं, साग नहीं संगवारी, कैसे कर बोर के खा। अब मुस्कान का बनाए जाना संगवारी हो, का खाई बनाए वैसे की कर रही। इसने बनती सैंडविच हो, टमाटर अउ मुरई बस करके। ओ काय? मुरई अउ टमाटर अउ टोस। तोर थोथना हे, खीरा हे। हाँ, खीरा। काबर? ए दादा, अइसने जो बनथी हो। आओ। ए, एकरे त केचप मंगा हे 50 रुपया खर्चा करके, थोर थोर। खा के देखा का संगवारी कैसे लगथे। ए ले सैंडविच कहिथे दादा। सो सैंडविच जैसे कुछ लगत हे ना दादा रे, सैंडविच दादा, देखबे तो टमाटर, खीरा, खीरा करके सैंडविच, सैंडविच करे, वो कर कहा है दादा इसे। आज संगवारी हो जाना है, सैंडविच बनाते के बढ़िया लगत हे लगे बा। मस्त हे संगवारी हो। केचप महंगा वाला ना, ओकर से तो बहुत बढ़िया लगत, बहुत अच्छा लगत संगवारी हो, मस्त बन लगत लेकिन एक नंबर। अभी जाना है जी। केचप आ गई, केचप एकदम ओरिजिनल केचप डाले जाना। अरे बोरे भाजी खा जाना, हमारे साग नहीं संगवारी, देखा ना, सिरवाज 2 दिन हो गए, आमा चटनी खा सकते कन, आमा चटनी जाना। और सैंडविच ला बनाइस तो थोड़ा अच्छा लगत संगवारी हो, खा है दू ठी जाना, मस्त लगत हे, बढ़िया लगत हे। लेकिन चलो संगवारी खाओ, अब जाबो बाजार। कन लेगो संगवारी थोही। देखा ना, ये 2 किलो टाइप देख ना। कुकरी बनाथा, कुकरी दे आगे के। कुकरी खाथस नहीं भाई? खाथस? कतकन खा ले, 1 किलो खा ले अभी। 1.5 किलो खाथस? अरे दादा। एमा करके जाना सकता, पुदगा निकल जा संगवारी, कहीं नहीं आ रहा है। कतका होथे। संगवारी हो बाजार आ गए जाना हमारा। फाइनली हम बाजार पहुंच गए हवन। अरे नोनी पन्नी वालू उतारा थे भाई, चल निकाल दो। और घर में तो चिकन ले गया संगवारी हो जाना अभी 2 किलो, 140 रुपये किलो दादा। तो नुकसान होथे, नुकसान आप हमर घर ज़्यादा, जितना कमाना नहीं होता, खाना हो जाथे, गंवाना हो जाथे। ये कुछ नहीं आ जाना, समझ सोचे, चलो फिर हम सामान। संगवारी हो बाजार आ गए जाना, देखो पूरा पसीना ऊपर से लेकर नीचे तक पसीना चुचवाथे संगवारी, देखा थे पूरा मेहनत करे, इतनी मेहनत संगवारी जाना, मतलब दिन भर 20 किलो, 25 किलो का रेट का लगा पड़थे, 30 किलो, 40 किलो ला। और ओतका ज़्यादा मतलब बाजार नहीं संगवारी हो, काहे का बहुत ज़्यादा शादी होथे ना अभी, पूरा शादी के माहौल चलत हे भाई, इंस्टाग्राम में ट्रेंडिंग में चलत हे शादी ब्याह वाला। अभी ओतका ज़्यादा माहौल में भीड़ नहीं है, बाजार में मतलब भीड़ नहीं, माहौल में भीड़ नहीं दिखा, पूरा पसीना पसीना भींग गया संगवारी जाना। संगवारी है लास्ट हमार ग्राहक ही है रही है कपड़ा दुकान वाला, टमाटर और सब सिरा गे हे। अब पूरा बाजार खाली हो जाना, 7 नहीं बजे संगवारी तभी खाली होगी बाजार। आधा किलो कटहल, ए रे 700 ग्राम हमारे ले जा, जा। ले जा कहा था, ले जा कहा था। ए रे 20 रुपये देवे। आओ। 5 के अदरक नहीं आए। 10 के दिन। ए 10 के अदरक। 20, 30, 40 हो गए। आओ। आओ, आओ दे दादा। आओ दे। काल आओ। अदरक। नहीं आए, आओ। दे, दे, जल्दी कर। नहीं आए। नहीं तो झोला भाजी कर। पूरा बाजार खत्म हो गया अब तो। आओ कुछ। कतका होइस? 50 होइस ना? 25 के टमाटर हे। तो छांटेच के तो लेवे गा। तो 5 रुपये, 40 के ना? ए ले, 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 ए ले जा। मऊ कपड़ा, हाँ, कपड़ा दुकान वाला है ना, चिन्ह ले रहा। अउ कटहर नहीं लेगिस तोर अम्मा? अच्छा, कटहर लेगिस ना। चला संगवारी हो जल्दी। अब अभी जाना है मोला शादी में जाना संगवारी हो, शादी में जाना है दोस्त यहाँ के, 8 बजे बारात आही बोलिस हे, तो अभी 8 बजे जाहूँ संगवारी हो जाना। अउ बादर करत पानी बस मत गिरे। ले जा जल्दी ले जा, पानी गिरी। देखा बादर कितना बादर कर संगवारी, देती लिबलिबात हे पूरा ओदे। हवा गर्रा शुरू हो गया जाना। चल मुस्कान भाई उठा दे तो बादर के दे। नहीं तो हवा गर्रा शुरू हो तो फिर कामा जा, बहुत चल ली था। चल उठा जाना, मैं याद करा था। संगवारी हो, मैं तैयार हो गया जाना। मोर दोस्त के जो दीदी के शादी हे, ओकर में जात हवन। अब बाजार ले आत तुरंत नहा खोरे संगवारी हो, एकदम मस्त तैयार हो गए हे, जूतो पहिन डरे जाना। अब जाबो रे संगी मन हवा सब, वो मेरे गोरे हे, बुलात हे, आ जल्दी आता यहाँ। रुका भाई, आत हँव, नहा खोरे देहा बढ़िया रे, पानी पिए हे फ्रिज में के, प्यास लगत हे जाना संगवारी, फिर चला संगवारी जाबो। तो संगवारी देख सकत हो, मैं इसने इसने पहिनथँव का के जानथँव, मोर दाई मन ह कइसे छेदरा छेदरा वाले चिरा चिरा वाले ले इसकी थे जाना। अब मैं एकदम ना तैयार हो गया संगवारी के लिए। अब बस नाचना मस्त जाए बस संगवारी, फुल नाचे बस जाथा संगवारी जाना। अब कुछ गिफ्ट हो लेके जाबो, दीदी के शादी हो देता, जो भी है संगवारी जितना शक्ति उतकी भक्ति, 100, 50, 150, 200 ओतका लेके जाबो। तैयार हो एकदम। जय हमें संगवारी गिफ्ट हो लेथन जाना है दे। गौरव भाई लिखत नाव। नरेंद्र भाई दुकान में विजय भाई मोर आई माने दिन। भांचा अभी गिफ्ट नहीं है, दुए झिन। दुए झिन में मोर एकर भाई जाना है, भांचा अब लेत हवन हमन। नरेंद्र भाई दुकान में। आ रही है 50 के लिए। अबे 50 नहीं। बेइज्जती हो जाएगी। बेइज्जती हो जाएगी। तो भाई, ये सिलवाय हस का करत हस? रेडीमेड हे ना? रेडीमेड। कतका के हे? ए, सस्ता में पाए, बढ़िया हे लेकिन। 650 वाला लेहूँ ते मैं डेमो देहूँ मैं इसने बोला। मैं तो 1800 वाले लूँ भाई। 650 वाला मस्त हे। ये नहीं है भाई। थोड़ा संगवारी हो, ये मोर हे, ये गौरव, अयोध्या मोर हे जी। परमेश्वर। कालू भाई, अरे दादू नहीं हे। दादू नहीं हे गा बेचारा, फिर हो जा रहा थी। वो भट्ठा गे हे। हाँ, हाँ। इसकी अरे मोर भाई नाश्ता दे पहुंच गए हैं भाई। गुलाब जामुन को दू ठी दे भाई। हाँ, दू ठी दी जाने दे। नहीं, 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 बस दे। हो गए बस भाई मोर। हाँ भाई, हम पा गए। ठीक है, खा रहे संगवारी हो। हाँ, हमरे बस नहीं खाए। बैठ। बस ये दे दे, हो गया था। तो संगवारी हो, मैं आया ना, हमको दूध पनीर दे दी, दूध पनीर, दूध वाला नहीं खाना, वो खा था, का खा था, का नहीं खिलाओ? ये करा दे, उधर दिखा दे, ये करा दे। वो क्लास में जाना संगवारी। बेबी, टोटल बाबा जी। गुलाब जामुन खा जाना। ये हमारे दोस्त। खाना, खाना। रात में काम लेकर जिंदगी खा, लेकिन मैं खा सकता हूँ, मैं रात को नहीं खाऊँ। ये खाओ भाई। मुकेश भाई बुलाओ। क्या बनना चाहिए भाई? ए, चल बाजा बाजी नाचब चा। कोन कथे बाजा बाजी ले? अब बाजा बाजी में भाई तभे नाचब रे, 15 मिनट होए अभी आए हम लोग। हो गए, हो गए। बाजी ना भी। और मुकेश कहाँ है? वो मुकेश है। अरे, ए अंकुश। आगे का आधा खाली कर दो। का साबित करना चाहते हैं? साबित करना चाहत भाई कि कोई काम नहीं करत हे, मैं बस काम करत जाना। एकदम सावधान खड़े, एकदम एहू काम नहीं करत हे ना। मैं करत हूँ रे भाई। एहू नहीं करत भाई, मैं अकेला बस करे, सबको बांटे में है। अच्छा, के बजे तक? धुंधलहा आथे सब। सब मोर भाई मन खड़े जाना, खाना वो खात रहे, खवा रहे, संगवारी हो रे पूरा हाथ। हाँ, हाँ। काय बोल भाई? तो संगवारी हो ती वो उन का बोला जाना, चखना मांगत रही संगवारी हो, ई मन हे दे, ई मन हे दे। चखना मांगत रही। आय मार भाई। चल मार भाई, ए, कहाँ जात हस? चल तो पहले हाथ। चला भाई, जल्दी चला भाई, बैठो, चला तो सब दोस्त यार हे, चला। चल बे, ते उतना मत कर बे। ये कैसे आदमी है? सिनेमा दे पाछू पाछू घुमात रहो। कैमरा लगा। खाए ते? मैं नहीं खाया हूँ। नहीं खाए। ते कन दे दे हस बे, कहाँ खाऊं? नहीं खाया कर, देखो, अगर आँखी देखा संगवारी हो। सब दोस्त ने हवय। फिर इसने करबे ना। सब तीन हवा कहाँ है? कौन तो घर? हाँ बे, हमन आग बैठबो तो कौन घर, कौन ले? सब लाही। बने आवाज। आवाज मोर भाई। खाना का खाना खा लो। जा बैठ, गोलवा बैठ जा। चलो, चलो। चला संगवारी, अब जितना हमर दोस्त यार, सब कोई खाना खा बैठा जाना। अब महू बैठे संगवारी हो के तभे खाना खा पाऊँ, फिर नहीं खा पाऊँ। ए, बैठे जीजा मन ए दे हमर गाँव के दे। है ना का? हमर आवाज रिकॉर्ड कर लो, जरा झन कर। मोला फेमस होना है भाई, एका फेमस नहीं होना है। हाँ, पूरा लड़ दी एकदम सेट होके। और पढ़ाई वाला बात कुछ नहीं रहे ना, पूरा कर दी मैं डाला पूरा एकदम। मैं पागल हो जाता हूँ। हम दोनों भाई खाना खाथन अउ खाना खा के घर जाबो जाना संगवारी हो। ये फुल खाना वो चलत हे ते। अउ मोर मुकेश भाई हे बांटत सब्जी। मुकेश भाई। हाँ, दे। सब्जी में हे मखना, भिंडी अउ मटर अउ छोले, खीरा, केकरी, पूरी सब हे। बने तो क्या हुआ, भाईचारा बढ़ावा। सब गाड़ी में है। कान्हा फोटो की मुंह खींच सकत। हाँ। रुक ना, रुक ना, जाबो, रुक ना बे। त संगवारी हो, मैं घर आ गया हूँ, जाना कपड़ा वपड़ा सब बदल ले रहे हूँ। अउ संगवारी हो, बहुत टाइम लेट हो गई, जाना हाथ ले बिकट टाइम हो गई, 1 बज गई संगवारी हो, जाना 5-10 मिनट कम हे त 1 बजे का होगा गनिया संगवारी, जाना खाए पिए मस्त खवाए पिए जाना संगवारी हो। तो चलो फिर संगवारी हो, वीडियो पसंद आही आप मन ला तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहा, मोर चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब, लाइक, कमेंट, एक छोटे से अच्छे से कमेंट कर दे करा संगवारी हो, जाना हो, लाइक, शेयर, सब्सक्राइब सब चीज़ कर दे। तो अभी के लिए बाय संगवारी, मिलते हैं अगले ब्लॉग में। Good night.